गलवान घाटी च भारती ते चीनी बलें बश्कार हिंसक टाकरे च इक अधिकारी सनें त्रै सैन्यकर्मी शहीद, चीन दा बी होआ जानी नुकसान। शोपियां दे तुर्कवान गाम इलाके च हिजबुल मुजाहिदीन दे त्रै आतंकवादी मारे गे। प्रधानमंत्री होरें कोविड-19 दी स्थिति उप्पर विचार लेई मुक्खमंत्री कन्नै लाई बैठक, आखेआ समें सिर लैते गेदे फैसले कन्नै मुल्खा च कोरोना वायरस गी फैलने थमां रोकने च थ्होई मदाद। ते जम्मू कश्मीर दे युवाएं गी मती राहत, प्रशासनिक परिषद मताबक केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च नमियें भर्तियें उप्पर एसआरओ 202 नेईं होग लागू। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते हून खबरां तफसील कन्नै। पूर्वी लद्दाख दी गलवान घाटी च जंदी रातीं चीनी सैनिकें कन्नै होए दे हिंसक टाकरे च भारती सेना दा इक अफसर ते द'ऊं सैनिक शहीद होई गे न। सेना आसेआ जारी इक संक्षिप्त बयान च आखेआ गेआ ऐ जे गलवान घाटी च फौजी कार्रवाइयें गी घट्ट करने दी प्रक्रिया च दौनें बक्खी दा हिंसक टाकरा होई गेआ, जेह्दे च दौनें बक्खी दे सैनिकें दी शहादत होई ऐ। सेना दे सीनियर अफसरें दस्सेआ ऐ जे तनाव गी घट्ट करने आस्तै दौनें बक्खी दे अधिकारी गलवान घाटी च मीटिंग करा करदे न। जिला शोपियां च अज्ज बडलै मूंह न्हेरे लग्गे दे इक टाकरे च सुरक्षा बलें हिजबुल मुजाहिदीन दे त्र'ऊं आतंकवादियें गी मारी मकाया ऐ। कश्मीर दे आईजीपी विजय कुमार होरें पुलिस कंट्रोल रूम च पत्रकारें गी संबोधित करदे होई दस्सेआ जे जिले दे तुर्कवान गाम इलाके च आतंकवादियें दी मौजूदगी दी सूह दे आधार उप्पर कार्रवाई करदे होई त्र'ऊं आतंकवादियें गी मारी दित्ता गेआ। उ'नें दस्सेआ जे इस दौरान कोई बी नुकसान नेईं होआ ऐ ते मौके परा दो एके राइफलां ते इक इंसास राइफल बी बरामद कीती गेई ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज 21 राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे प्रमुक्खें कन्नै मुल्खा च कोविड-19 दे हालात बारै च वीडियो कांफ्रेंसिंग राहें मीटिंग कीती। इस मीटिंग च लद्दाख दे उपराज्यपाल बी शामल होए। प्रधानमंत्री होरें इस दौरान आखेआ जे मुल्खा च कोरोना वायरस दी रोकथाम आस्तै बेल्ले सिर कीते गेदे फैसले कन्नै एह्दे फैलाव गी रोकने च मदाद थ्होई ऐ। उ'नें आखेआ, लाकडाउन गी खोले जाने दे द'ऊं हफ्तें दा अनुभव साढ़े भविष्य आह्ले लाभकारी सिद्ध होई सकदा ऐ। अग्गें बोलदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे ज्हारां बद्धे भारती विदेशें थमां भारत परतोए न ते उंदे कन्नै गै सैकड़ां बद्धे प्रवासी मजूर बी अपने-अपने घर वापस भेजे गे न। प्रधानमंत्री होर कल 15 राज्यें दे मुक्खमंत्रियें ते जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल हुंदे कन्नै मीटिंग करङन। मार्च म्हीने थमां लाकडाउन दी घोशणा परैंत प्रधानमंत्री हुंदी मुक्खमंत्रियें कन्नै एह् छेमीं मीटिंग ऐ। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दी प्रशासनिक परिषद ने एसआरओ 202 दे सरबंधा च महत्वपूर्ण फैसला लैता ऐ, जेह्दे तैह्त जम्मू कश्मीर च कोई बी नमीं भर्ती एसआरओ 202 दे तैह्त नेईं कीती जाग। प्रशासनिक परिषद दी कल उपराज्यपाल जी सी मुर्मू हुंदी प्रधानता च लग्गी दी इक मीटिंग च एह् फैसला लैता गेआ हा, जेह्दी अगुवाई मुक्ख सचिव बी वी आर सुब्रमण्यम होरें कीती। अपनी सिफारिशें च कमेटी ने सुझाऽ दित्ते जे नमियां भर्तियां एसआरओ 202 दे तैह्त नेईं कीतियां जाङन। मीटिंग च एह् बी आखेआ गेआ जे एसआरओ 202 तैह्त कीती जाने आह्ली भर्तियें दी प्रोबेशन अवधि 5 ब'रे दे बजाए हून 2 ब'रे होग। भारती जनता पार्टी दे प्रदेश अध्यक्ष रविंदर रैना होरें एसआरओ 202 गी परताने दा स्वागत कीता ऐ ते इसी नौजवानें दी जित्त दस्सेआ। उ'नें इस फैसले आस्तै प्रधानमंत्री हुंदा धन्नवाद कीता। जम्मू दे नौजवानें बी एसआरओ 202 गी हटाए जाने दा स्वागत कीता ऐ। और बड़ी देर से हमारे नौजवानों की ये मांग थी कि इस एसआरओ के अंदर जरूरी अमेंडमेंट्स लाए जाएं और नौजवानों को अधिक से अधिक लाभ हो। और मेरे को इस बात की खुशी है कि इस एसआरओ के अंदर जितने भी जरूरी अमेंडमेंट्स थी, वो लाई गई और नई रिक्रूटमेंट के लिए जो एडवर्टीजमेंट हुई है, उसमें एसआरओ 202 को समाप्त कर दिया गया। ये एसआरओ जो था, बेसिकली आज के जो यूथ हैं, जो युवा पीढ़ी है, जो कि न्यू रिक्रूटमेंट्स होने वाली थी या जो कि 2015-16 के बाद जो रिक्रूट हुए थे, उनके लिए बहुत बड़ी मुसीबत थी। जैसे कि आप जानते हैं, 5 साल तक उनको बेसिक सैलरी जो है वो प्रोवाइड की जाती थी, लेकिन अब इसको रिवोक करने के बाद वो जो प्रोबेशन पीरियड है वो 5 साल से घटाकर 2 साल कर दिया गया है और ये युवा पीढ़ी के लिए बहुत बड़ी जीत है। एसआरओ 202 की अगर हम लोग बात करें तो देश में युवाओं के साथ हमेशा से माननीय प्रधानमंत्री खड़े हैं, इसलिए हम उनका तहे दिल से धन्यवाद करना चाहते हैं। 2015 दे एसआरओ 202 गी परताने उप्पर प्रतिक्रिया दिंदे होई जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस कमेटी ने इसी नौजवानें दी अद्धी जित्त दस्सेआ। इक बयान च जेकेपीसीसी दे प्रवक्ता रविंदर शर्मा होरें आखेआ जे पूरे एसआरओ गी जिस दिन थमां एह् लागू होआ हा, उस दिनै थमां खत्म कीता जाना चाहिदा हा। एह्दे अलावा एसआरओ 202 तैह्त जेह्ड़े लोक पैह्ले भर्ती होए दे न, उ'नेंगी नियुक्ति आह्ले ध्याड़े थमां लेइयै हुनै तोड़ी पूरी तनखाह् थ्होनी चाहिदी। तोआईं नेशनल कांफ्रेंस दे प्रांतीय प्रधान देवेंद्र सिंह राणा होरें एसआरओ 202 गी हटाना जम्मू कश्मीर दे उ'नें नौजवानें दी जित्त दस्सेआ, जेह्ड़े कि सरकारी खेतर च सरकारी नौकरी हासल करना चांह्दे न। राणा होरें मेद प्रकट कीती जे प्रशासन एसआरओ 202 तैह्त पैह्ले नौकरी हासल करने आह्लें गी पैह्ले नियमें तैह्त तनखाह् दी अदायगी करोग। भारतीय जनता युवा मोर्चा दी राजौरी इकाई ने एसआरओ 202 गी वापस परताने दे सरकार दे फैसले दा स्वागत कीता ऐ। जिले च आयोजित पत्रकार सम्मेलन गी संबोधित करदे होई मोर्चे दे जिला प्रधान हरीश भारती होरें एसआरओ 202 गी वापस परताने दे फैसले दा स्वागत करदे होई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते बीजेपी दी जम्मू कश्मीर इकाई दे प्रधान रविंदर रैना हुंदा धन्नवाद कीता। युवाओं की आवाज थी कि इसको रिवोक किया जाए, क्योंकि इसके जो भी परिणाम थे वो युवाओं के हक में नहीं थे। भारतीय जनता पार्टी का शीर्ष नेतृत्व, उसने इस पे विचार विमर्श किया और युवाओं की आवाज सुनी और इस पे एक ऐतिहासिक फैसला लिया। उधमपुर दे नौजवानें बी केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर सरकार आसेआ एसआरओ 202 गी तब्दील करने दे फैसले दा स्वागत कीता ऐ। दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात करदे होई उत्थूं दे नौजवानें इसी अपनी जित्त दस्सेआ। होती थी, उनको सैलरी जो है बेसिक दी जाती थी कहीं ना कहीं, और एडवांटेजेस कुछ भी नहीं थे। अब जब से कल से ये न्यूज़ आई है तो ये है कि हमारे लिए एडवांटेज और बढ़ चुका है, बेसिक सैलरी पूरी मिलेगी। प्लस हम ये कह सकते हैं कि जो हमारा यूथ है वो काफ़ी इस स्टेप से खुश है गवर्नमेंट के। जो एक हमारा बेसिक था कि हमें जो इंडिया से अलग समझा जाता था, एक बहुत अच्छा स्टेप है कि जो सारे इंडिया में जो हमारी गाइडलाइंस है, जो वो अब हमारे J&K में इम्प्लीमेंट होना स्टार्ट हो गई हैं। यूथ के अंदर बहुत बड़ी पॉजिटिविटी मिलेगी, जिससे हम अपने एग्ज़ाम के लिए अच्छे से फोकस कर पाएंगे। हम इसकी नेगेटिविटी को देखकर हम अच्छे से फोकस नहीं कर पाते थे, जिसके कारण हम इसको देख करके हम अच्छे से फोकस कर पाएंगे। और जो यूथ है वो इसको अच्छे से मोटिवेशन के रूप में हम इसको आगे से अच्छे से इम्प्लीमेंट कर पाएंगे अपनी लाइफ। जैसे कि जो पहले एसआरओ के तहत जो रिक्रूट हुए थे, जिनको सिर्फ बेसिक सैलरी मिलती थी, लगभग 75,000 के करीब जो रिक्रूट हुए थे अलग-अलग डिपार्टमेंट्स में, अलग-अलग डिपार्टमेंट में जो रिक्रूट हुए थे एम्प्लॉई, जैसे पुलिस में, जैसे कोई रेवेन्यू में, जैसे कोई एजुकेशन में, तो मेरे को लगता है कि उनको भी पूरी सैलरी मिलेगी और वो सब इस फैसले के साथ हैं। केंद्र सरकार ने अज्ज आखेआ ऐ जे मुल्खा च कोविड मरीजें दे ठीक होने दी शरह 52.46 फीसद होई गेई ऐ ते इस वायरस कन्नै प्रभावित 1,80,013 मरीज ठीक होए न। मुल्खा च इसलै 1,53,178 एक्टिव पॉजिटिव मामले न। पिछले 24 घैंटें दौरान इस वायरस कन्नै 380 मरीजें दी मौत होई जाने कन्नै हून मरने आह्लें दी गिनतरी 9,900 तोड़ी जाई पुज्जी ऐ। तांई के जम्मू कश्मीर च कल कोविड-19 दे 179 नमें मामले सामने आए हे। इंदे च 28 मामले जम्मू प्रांता दे ते 151 कश्मीर प्रांता दे हे। इंदे कन्नै गै मरीजें दी कुल गिनतरी हून 5,220 होई गेई ऐ। कोविड-19 कारण कल कश्मीर संभाग च त्रै मौतां होने करी मरने आह्लें दी कुल गिनतरी 62 पुज्जी गेई ऐ। खबरें दा एह् बुलेटिन इ'यां गै जारी रौह्ग, लेकिन पैह्ले कोरोना वायरस बारै महत्वपूर्ण संदेश। एक सर्किट हाउस। नोवेल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसते और छींकते वक्त अपने मुंह पर रुमाल और टिश्यू रखकर इसे फैलने से रोक सकते हैं। दीदी, ये देखो। नोवेल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसी और छींक के बाद और बच्चे को छूने से पहले अपने हाथों को साबुन से धोकर इसे फैलने से रोक सकते हैं। अपनी सुरक्षा के लिए हमारी मदद करें। अगर आपको खांसी, बुखार या सांस लेने में तकलीफ हो तो तुरंत नजदीकी स्वास्थ्य केंद्र जाएं या हेल्पलाइन नंबर 911123978046 पर संपर्क करें। खबरें च इक बारी परतियै तुंदा स्वागत ऐ। जम्मू कश्मीर सरकार ने लॉकडाउन दे कारण होरनें थाह्रें फसे दे प्रदेश दे 1,42,895 बसनीकें गी कोविड विशेष रेलगड्डियें ते बस्सें राहें वापस आह्नेआ। जम्मू कश्मीर दे 99,010 बसनीकें गी लखनपुर राहें अपने घर गी पजाया गेआ, जिसलै कि 43,885 बसनीकें गी जम्मू ते उधमपुर दे रेलवे स्टेशन उप्पर 55 विशेष रेलगड्डियें राहें पजाया गेआ ऐ। कल्लै थमां लेइयै अज्ज बडलै तोड़ी लखनपुर राहें 1479 फसे दे यात्रु आए न, जिंदे च कुवैत थमां आए दे त्रै मुसाफर बी शामल न, जिसलै कि 958 यात्रु दिल्ली थमां 34मीं विशेष रेलगड्डी राहें जम्मू पुज्जे। हुनै तोड़ी 34 रेलगड्डियां बक्ख-बक्ख जिलें दे 28,189 मुसाफिरें गी लेइयै जम्मू आइयां न। जिला उधमपुर दे गौरमेंट हाई सकैंडरी स्कूल दे विद्यार्थी शिवम कौल ने कल घोषित होए दे 10मीं क्लास दे नतीजें च 98% नंबर हासल करियै टॉपर च अपनी थाह्र बनाई ऐ। शिवम दे परिवार दी माली हालत ठीक नेईं ऐ ते उ'नें बिजन कुसै ट्यूशन जां मदद दे इन्ने शैल नंबर हासल कीते न। शिवम दा परिवार उधमपुर च इक कराए दे कमरे च रौंह्दा ऐ ते ओह्दे पिता इक दुकान पर कम्म करदे न, जिसलै कि ओह्दी माता इक गृहिणी ऐ। दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात करदे होई शिवम ने दस्सेआ जे ओह् डाक्टर बनियै मानवता दी सेवा करना चांह्दा ऐ। हम बहुत ही गरीब फैमिली है हमारी, और अभी हम रेंट पे रह रहे हैं यहाँ पे। और जो भी मैंने अपनी स्टडीज़ है वो बिना ट्यूशन के की है, अपनी खुद सेल्फ स्टडी की है मैंने। और जब मेरे लास्ट डेज रह गए थे, 2-3 महीने रह गए थे, मैंने एक टाइम टेबल बनाया और उसको फॉलो किया, और उससे अपने जो मुझे अभी सक्सेस मिली है वो इसी कारण मिली है। मेरा आगे सपना है डॉक्टर बनने का। मैंने अभी मेडिकल स्ट्रीम ली है, अभी मेरा डॉक्टर बनने का सपना है, जिससे मैं अपने देश की सेवा कर सकूं, अपने लोगों की, अपने समाज की मैं सेवा कर सकूं। शिवम की मम्मी बोल रही हूँ। मेरे को बहुत खुशी हुई है, मेरे बच्चे ने इतने अच्छे नंबर लाए हैं। मैं बहुत खुश हूँ, मुझे बहुत गर्व है इस पे। तुआई के डोडा दे रौह्ने आह्ले मोमिन इस्लाही ने 99.5% नंबर हासल करियै 10मीं दे इम्तिहानै च पैह्ली थाह्र हासल कीती ऐ। मोमिन डोडा दी शिवा थाह्र दा रौह्ने आह्ला ऐ ते जम्मू दे एसपी स्मार्ट स्कूल दा विद्यार्थी ऐ। पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई मोमिन ने दस्सेआ जे ओह् अपनी इस कामयाबी कन्नै मता खुश ऐ ते एह्दा श्रेय ओह् अपने परिवार दे सदस्यें ते अध्यापकें गी दिंदा ऐ। उ'नें आखेआ जे ओह् आईएएस अधिकारी बनना चांह्दा ऐ। पैह्ली थाह्र हासल करियै मोमिन ने ना सिर्फ अपने माता-पिता ते स्कूल सगुआं पूरे चनाब क्षेत्र दा नांऽ रोशन कीता ऐ। फल आज मुझे मिला है, तो इसलिए मैं काफ़ी खुश हूँ और मेरे घर वाले भी सारे, टीचर्स भी सारे काफ़ी खुश। कश्मीर च शोपियां जिले गी जम्मू दे पीर पंचाल खित्ते कन्नै जोड़ने आह्ली ऐतिहासिक मुगल सड़का गी ताज़ा फलें दी ढुआई आस्तै अज्ज परतियै खोलेआ गेआ। पुंछ दे डिप्टी कमिशनर राहुल जाधव होरें दस्सेआ जे अज्ज त्रै ट्रक, जिंदे च इक तेल दा टैंकर ते दो चरी दे ट्रक शामल हे, मुगल रूट सड़का उप्परा लंघाए गे। उ'नें आखेआ जे मुसाफर गड्डियें सनें हर चाल्ली दी होर दूई गड्डियें गी मुगल रोड उप्पर आओजाई दी इजाजत नेईं होग, उंदे पर बंदश जारी रौह्ग। भारत नेपाल बन्ने पर बने दे गतिरोध पर चिंता बुझदे होई साबका सांसद डाक्टर करण सिंह होरें इस तनाव गी खत्म करने लेई दौनें मुल्खें बश्कार विदेश सचिव स्तर दी गल्लबात कराए जाने पर जोर पाया ऐ। कल जारी कीते गेदे इक प्रैस बयान च डाक्टर करण सिंह होरें इस गल्लै पर बसोस ते रोह् जाहिर कीता जे सदियें थमां दौनें मुल्खें बश्कार सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, आर्थिक ते राजनीतिक सरबंध होने दे बावजूद प्रधानमंत्री ओली होरें नेईं कार्रवाई कीती ऐ। कोरोना वायरस महामारी गी फैलने थमां रोकने लेई कीते जा करदे जतनें तैह्त रियासी दे बैंकें अपने उपभोक्ताएं गी डिजिटल भुगतान आह्ले सरिस्ते गी अपनाने लेई आखेआ ऐ। J and K bank cluster head Reasi Rajesh Dubey हुंदे मताबक कोविड-19 गी समाजिक छिंडा बनाइयै ते सार्वजनिक थाह्रें पर किट्ठे नेईं होइयै कुसै हद तोड़ी रोकेआ जाई सकदा ऐ। उ'नें आखेआ जे लोक अपने घरें च बैठियै नेफ्ट, आईएमपीएस ते यूपीआई राहें पैसे दा लैन-देन करियै इक दूए दे संपर्क च औने थमां बची सकदे न। जिला डोडा दी भद्रवाह घाटी च अज्ज घट्ट तीव्रता आह्ले भुंचाल दे द'ऊं झटके मसूस कीते गे। घाटी दे पलेसा ते मरमत इलाकें च बी एह् झटके मसूस कीते गे। पैह्ला झटका दपैह्री 2 बजियै 10 मिंटें पर 4.3 दी तीव्रता आह्ला हा, जिसलै कि दूआ झटका 4.1 दी तीव्रता आह्ला एह्दे कोई 10 सैकंड मगरा मसूस कीता गेआ। एह्दे कारण भद्रवाह दे लोकें च डर त्राह् दा म्हौल बनी गेआ ते ओह् अपने-अपने घरें थमां बाह्र आई गे। जम्मू म्युनिसिपैलिटी ने जन्म ते मृत्यु दे प्रमाण पत्रें गी घर भेजने दी होम डिलीवरी शुरू कीती ऐ। डोर स्टैप गवर्नेंस दे नांऽ कन्नै शुरू कीती गेदी इस पैह्ल गी जम्मू नगर निगम दी कमिशनर अवनी लवासा हुंदी मौजूदगी च शुरू कीता गेआ। एह् केंद्र शासित जम्मू कश्मीर च पैह्ली सरकारी सार्वजनिक बंड सेवा ऐ। ते हून मौसम सरबंधी जानकारी। मौसम विभाग दी सूचना मुजब पिछले 24 घैंटे दौरान जम्मू च बद्धोबद्ध तापमान 41 डिग्री सेल्सियस ते घट्टोघट्ट तापमान 26 डिग्री सेल्सियस रिकार्ड कीता गेआ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।